नरसिंहाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः कुरुप्रजाभ्यो भजन्नः पशुभ्यः उत्तरायणे ग्रीष्मऋतौ महामांगल्यप्रथमासोत्तमे पुण्यपवित्रे शुभे विघ्नता परिसमाप्त्यर्थं महागणपतिस्मरणं च संतमया गिरिसंत विजाकसी जामि भुंगिरिसंत हस्ते विभर्गतवे शिवांगिरिद्रतांकुरुमाहित्वा तमम्बा विजयन्धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवान्नुदाहार्याः सदृष्टो मृडत्वाङ्गन्धर्वा आखनस्त्वामिन्द्रस्त्वां बृहस्पति जद्देवे कुत्र्यायुगन्तन्नो अस्तुत्र्या नमो बिल्मिने च कवचिने च नमो विने च नमः देवा